जी प्रणाम। हमर यूट्यूब चैनल भी हन मगही कवि पृथ्वीराज पासवान के नाम से। अगर ये कविता अच्छा लगतन तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करथिन और सब्सक्राइब भी करथिन। धन्यवाद। मुट्ठी भर लोग अम्बेडकर पेरियार फूले के मिटावे ले चाह हो, मुट्ठी भर लोग अम्बेडकर पेरियार फूले के मिटावे ले चाह हो, नादान हो उ लोग की कहियो जे समुंदर के सुखावे ले चाह हो, मुट्ठी भर लोग अम्बेडकर पेरियार फूले के मिटावे ले चाह हो। कभी महिला के सती बनावा हलो, कभी महिला पर स्तन टैक्स लगावा हलो, कभी महिला के सती बनावा हलो, कभी महिला पर स्तन टैक्स लगावा हलो, कभी शूद्र के गला में हाड़ी बांधा हलो, कभी कमर में झाड़ू बांधा हलो। आज भी घोड़ी चढ़े पर मोछ रखे पर मार के दबावे ले चाह हो, मुट्ठी भर लोग अम्बेडकर पेरियार फूले के मिटावे ले चाह हो। कभी बाबा साहब के मूर्ति तोड़ो हो, कभी संविधान जराबो हो, कभी बाबा साहब के मूर्ति तोड़ो हो, कभी संविधान जराबो हो, कभी कानून तोड़ो हो, कभी नया कानून बनाबो हो। गोडसे के वंशज के देखो सगरो गोडसे जन्मावे ले चाह हो, मुट्ठी भर लोग अम्बेडकर पेरियार फूले के मिटावे ले चाह हो। जेकर बाप दादा के पढ़े पर रोक हलो, आज भी ओकर बाल बच्चा के मंदिर से भगाबो हो। जेकर बाप दादा के पढ़े पर रोक हलो, आज ओकर बाल बच्चा के मंदिर से भगाबो हो। आ उहे दलित पिछड़ा आज पूरा माथा लाल पियर चंदन टीका करके हिंदू कहलाबो हो। तरस आबो है सुनका दलित पिछड़ा पर जे अपने आप के मनुवादी के गुलाम बनावे ले चाह हो, मुट्ठी भर लोग अम्बेडकर पेरियार फूले के मिटावे ले चाह हो। बाल काटना जैसे नाई के धंधा हो, उसी पूजा पाठ करना ब्राह्मण के धंधा हो। बाल काटना जैसे नाई के धंधा हो, उसी पूजा पाठ करना ब्राह्मण के धंधा हो। सवाल ई नहीं हो कि धर्म धंधा हो गलो, सवाल ई नहीं हो कि धर्म धंधा हो, सवाल ई हो कि पढ़ल लिखल भी अंधा हो। तब न मनुवादी अंधविश्वास में फंसा के अंधविश्वास के बढ़ावे ले चाह हो, मुट्ठी भर लोग अम्बेडकर पेरियार फूले के मिटावे ले चाह हो। वेद पुराण के सच्चाई अब धीरे धीरे जग जाहिर होवे लगलो है, वेद पुराण के सच्चाई अब धीरे धीरे जग जाहिर होवे लगलो है। SC ST OBC भी अब धीरे धीरे जागे लगलो है। राज की कहियो हिंदू राष्ट्र बना के मनुवादी मनुस्मृति थोपे ले चाह हो, मुट्ठी भर लोग अम्बेडकर पेरियार फूले के मिटावे ले चाह हो। नादान हो उ लोग की कहियो जे समुंदर के सुखावे ले चाह हो, समुंदर के सुखावे ले चाह हो, समुंदर के सुखावे ले चाह हो। बहुत बहुत धन्यवाद।